ई सब सोहर बधाइया बड़ा खुशी के चीज है। जले सब लोग मिली ना तले केहू ना गाई ना बजाए जी बोलबे ना केहू बजावता बजाई बजाई अपने दिल ना बाजला ई अरे हे हो छोड़ा के हो और देखिए होने और समारका के देखिए बा ए बूढ़ी के बाड़ू सोचेदा अरे लोग गेटे निकाल के दे दबे आदमी के और राम शंकर कुमार जी की तरफ से 11 रुपये आइल बा। लेकिन बबुआ के दादाजी माई के दब्बा पर माई के ढेर हक बा हमनी के सब लोग अपन अपन लइका है गेठरी खोले बिना देखे के देखे ना पड़े कुछ लोग सुनावत का जी लालना के हो सुगाना सखी लोग कहले कि देखा ना अब हंस दिए हंस दिए बाला गोरे गोरे सकीला पहला जाना पानी हे मुन्ना भैया बबुआ के माई को बबुआ के पापा जी सब लोग ने के देवे के डरे नुका गइल बा। अभी सखी लोग कहेला बबुआ के चाची अब बबुआ के मामा मामी सखी लोग आवेला बबुआ के मामी जाली हो अभी लोग आवेला बैगन तुरे अरे नेग देवे के बाद पैसा चाहिए न अब बैगन जइए मामी बैगन तुर के लिए है जइए बेची है तब न पैसा होई तो लिया के लुटाई है ओही जा धारा आइल बबुआ के मामी नहीं अलका जी मौसी है बबुआ के मौसी जाली हो बनवा के समय बबुआ के मौसी जाली हो बनवा के समय वही ज्यादा राई लेकिन देखिए कितना कहला पर कोनो बात नहीं ठंडा के मौसम में सब लोग बबुआ के मौसी जाली हो बड़ा भाग से बबुआ आइल बड़ा देखिए बबुआ के मौसी के दिल में लागल बा छोड़ता भेजल बड़ी 50 रुपये दिल से शुक्र अदा करती हूँ। हाय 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 करत रही और आइए हमारे बबुआ के मौसी जी की तरफ से
₹51 के सरघस मन भेंट बा मामी ने खियल का जी। अच्छा अच्छा हमन को के आई लगा तले हमने गानी सर हम तले गाई है ना आराम करना गाई है ने मिलल नु तले गाई ₹51 मिलल बानू 251 हां ए बबुआ के सोहर बधैया होता रौरे इंतजार रहो इहो पर बाकी ना चलेला वहां को धो आके दे वहां को धो आके दे। अच्छा ये सखी लोग कहता बबुआ के दादी जी कोना में तुम